तो हेलो गाइस, सब जन के एक साथ जोहार। मोर नाम सलमान कुमार और मन देखो था आदिवासी टाइगर। सो आज के जबरदस्त वीडियो में राउर मन के स्वागत है। चलो वीडियो टू स्टार्ट करबो। सो गाइस, हमनी राउर मन के बताबो, जैसे थंबनेल में देखला वैसने वीडियो, काले की सब छन जानते हैं जे हमनी के एक ठो बहुत बड़का सिंगर जेकर नी Facebook page hack हो जाए और उकरे चलते आज के वीडियो टू राउर मन के बीच में लेके आहो, ताकि राउर मन जाने के परबा जे एक ठो बड़का सिंगर के भी हैक हो जाए और केकर केकर Facebook page hack हो जाए। हमने उठू भी राउर मन के बताबो, तो वीडियो टू आखिर तक जरूर देखबा। तो इस समय हमने डियर लकड़ा के वीडियो टू देख लिया और चैनल में पहली बार आहा तो देखते देखते सब्सक्राइब कर देबा, वरना पीछे राउर मन भुला जाबा तो हमनी के बहुत नुकसान हो जाएगा। तो चला हमने डियर लकड़ा के वीडियो टू देख ले। सबसे पहले राउर मन के जोहार, मैं डियर लकड़ा और आज ये वीडियो बना के मकसद हलक जे और फेसबुक पेज इबट देखा था, डियर लकड़ा कैपिटल में लिखल है, जेकर में 16,000 फॉलोअर्स हैं और वो पेज के एक्चुअली कोई हरामी बदमाशी आदमी मन हैक करके चला था। वहाँ मैं पोस्ट करे नहीं पड़ा था, कोई दूसरा हर पोस्ट करा था और गंदा गलत गलत मतलब गंदा गंदा फोटो मन के पोस्ट करा था। वह लगिन मैं फिर से एक नतून पेज खुल राउर मन इबट दिख पावा था, जो ठीक मैं नतून पेज खुल 270 प्लस फॉलोअर्स हैं। तो मैं एखन ई पेज के चला था और ई पेज में जितना 16,000 फॉलोअर्स हैं से मन के मोर बटे से अनुरोध रिक्वेस्ट करा था कि ई पेज के अनफॉलो करके ई पेज के फॉलो करा। और मैं ई पेज के नहीं चला था, एक्चुअली मोर कंट्रोल में नहीं थे, कोई बदमाशी आदमी मन चला था तो मैं वो पेज के नहीं चला था। सहले ई पेज के जितना कोई फॉलो कर रहा से मन अनफॉलो करके ई पेज के फॉलो करा बोल के मोर बट से अनुरोध रिक्वेस्ट करा था। धन्यवाद। गाइस, हमने एखन राउर मन के बताए लेकिन चाहबो जे और भी केकर केकर पेज हैक हो जाए है या फिर होने वाला है। तो यस गाइस, राउर मन जैसन के डियर लकड़ा के Facebook page hack हो के देखला, वैसे नहीं इस समय हमने राउर मन के बताए लेकिन चाहबो थंबनेल में जैसन देखला कि हमने दीपसन ताती एंड माइकल पथरदा के फेस यूज कर ली राउर मन के लगिन, काले कि आज देखा गाइस हालात कुछ ऐसा चलत है कि केकर फेसबुक पेज, केखन केकर चैनल आईडी, केखन केकर गाना, केखन केकर वीडियो कैसन का हो जाते कुछ मालूम नहीं चलत है। गाइस, आज देखे जब जियो संगी हैक हो गई, आज देखे जब होले नया नया सॉन्ग आवत है उमन के हैक कर लेते और वैसे नहीं बहुत वीडियो भी हैक हो जाए। तो गाइस, आज हमने ये दुजन सिंगर के जोन के राउर मन के देखा ली। तो ऐसा अब आसाम में बहुत बड़का बड़का सिंगर है उमन के भी स्पेशली टारगेट बनाल जाते, एडू हिस्कुटिया मन कर एक प्लानिंग है के। तो सहले हमने उस सबे सिंगर से विनती अनुरोध कर ले जे सबे अपन अपन पेज के सिक्योर करा और अपन यूट्यूब चैनल के भी सिक्योर करा, अपन सॉन्ग के भी सिक्योर करा, अपन सॉन्ग के आईडी बनाए लेवा, अपन म्यूजिक के आईडी भी बनाए लेवा, ताकि अपन गान के क्यों हैक करे नहीं पड़ी। और ज़्यादा से ज़्यादा मैं एठू कहे चाहना जे जितना भी सिंगर मन है अपन अपन गान के काको नहीं देवा यूज करे के लिए और अपन निजर चैनल में आईडी में रखा और खुद के बनाई के रखा, वरना उठू भी दूसरा के हो जाते। उकर साथ जे माने कि कॉमेडी वीडियो से और बहुत अच्छा अच्छा वीडियो बनाने वाला है आसाम में आदिवासी मन, उमन के भी मैं चाहूँगा जे उमन भी अपन वीडियो के अच्छा से यूज करा और अपन वीडियो के दूसरा के चैनल में अपलोड करे के लिए नहीं देवा। ऐसा कहीं राउर मन के चैनल के वीडियो हैक हो जाए और राउर मन के copyright claim, copyright strike मिल जाए और राउर मन के कुछ समझ में नहीं आई। तो सहले राउर मन सिक्योर करा और दूसरा के कॉपीराइट क्लेम मारा और यहाँ से बच के रह कर कोशिश करा, काले कि हमनी एक से बढ़कर एक देखते ही ऐसा घटना मन जो हमनी के लगिन खूबे हानिकारक होते हैं। तो उम्मीद है आज के वीडियो अच्छा लगले तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करबा। मिलबे एक बेलेग वीडियो में बेलेग टॉपिक के साथ, सेकंड तक ले जय जोहार, जय आदिवासी।